sa ni da ni da pa ma pa ma ga sa ni ga ni ga ma pa ma pa dha ni sa ni da ni da pa ma pa ma ga sa ni ga ma pa pa dha ni sa ni da pa ma sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha sa ni da pa ma pa ma ga ni ga ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa dha ni sa ni da pa ma pa ma ga ni sa ni ga ma pa ma pa dha
धा नि धा नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे गा रे सा सा रे गा रे गा म प म प धा नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे गा रे सा सा रे गा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे गा रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा सा रे गा म प म प नि सा सा नि धा नि धा प म प म ग रे सा